छत्तीसगढ़ राज्य में अब विधानसभा चुनाव के सरगर्मी हर घलो गति लेवत हे, जहां खरसिया विधानसभा क्षेत्र के युवा ऊर्जावान भारतीय जनता पार्टी के कर्मठ मिलनसार प्रत्याशी महेश साहू हर अब खरसिया विधानसभा क्षेत्र में भारी मत बहुमत ले कमल के फूल ल खिलाए बर और भारतीय जनता पार्टी के सरकार बनाए बर जनसंपर्क अभियान के तहत में गांव डहर में अपन रुख ल तैयार करे हे, जहां भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता के संग में खरसिया विधानसभा क्षेत्र में भारतीय जनता पार्टी के सरकार बनाए बर प्रचंड बहुमत ले कमल म बटन दबाए बर जन जन ल गुहार लगावत हे, जहां भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी महेश साहू हर जनसंपर्क अभियान के तहत म ग्राम पंचायत बुनगा में एक बड़खा सभा ल आहूत कर खरसिया विधानसभा में एक बार भाजपा के कमल खिलाए बर जन जनता ल आह्वान करिस हे, जहां जनता और मतदाता के बीच में महेश साहू हर अपन आशीष ल बटोरत हे, जहां खरसिया विधानसभा में प्रचंड मत ले भारतीय जनता पार्टी के सरकार बनाए बर आग्रह घलो करे हे। बताओ कि आज जो यहाँ जो बैठक आहूत किया गया रहिस, बताओ आयोजन का खातिर बर रहिस, बताओ। आदरणीय, सबसे पहले तो आपके बहुत बहुत अभिनंदन, आपके स्वागत, प्रणाम। आज काबर रखे गए रहिस, ये विषय नहीं है। हाँ। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता नेतागण, हाँ, हमेशा से सक्रिय होकर के काम करने वाला व्यक्ति हैं। हाँ, हाँ। और उस सक्रियता के अंतर्गत में आज तीन शक्ति केंद्र के अंतर्गत में, हाँ, संयुक्त रूप से बैठक आज बुनगा गांव के पावन धरा में आहूत किए गए हे। हाँ। और हमारे भारतीय जनता पार्टी के समस्त कार्यकर्ता मन, समस्त नेता मन बड़े ही उत्साह के साथ में बैठक में शामिल हुए हैं। हाँ, हाँ, हाँ। जी। तो बैठक के प्रायोजन का बारे में रहिस, खास करके बतावा। बैठक के प्रायोजन 2023 नवंबर माह में विधानसभा के चुनाव होना है। हाँ, हाँ। और विधानसभा चुनाव लड़ना है, जेकर लिए हमारा पूरा कार्यकर्ता कमर कस के पूरा ऊर्जा और उत्साह से सराबोर होकर के अपन कार्य गतिविधि के निर्वहन करत हैं। आगामी दिवस में कोड़ातरई में नरेंद्र मोदी जी के आगमन है, तो ओकर का तैयारी के रूपरेखा तैयार करे सर, आप मन बतावा। ये भारत देश के यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के चरणारविंद चरण कमल रायगढ़ जिला के कोड़ातरई के पावन धरा में 14 तारीख के आगमन होत हे। हाँ। जेकर सुने बर, जेला देखे बर आम जनता जनार्दन और भारतीय जनता पार्टी के सबो कार्यकर्ता मन बड़े उत्साह पूर्वक हमर देश ही नहीं, पूरा विश्व के सबसे बड़े लोकप्रिय नेता ला देखे बर, सुने बर हमन जाए के पूर्णतः तैयारी करत हन और भयंकर रूप से अपन ना ज्यादा से ज्यादा संख्या में जा करके हमन ला सुनना है माननीय प्रधानमंत्री जी ला। कांग्रेस के गढ़ में आप मन ला जो भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी के रूप में आए हैं, तो ओला तोड़े के प्रति में आप मन के का एक माने योजना बने, बताओ तो। कोई अड़गड़ की बात नहीं है भैया। हाँ। एक समय सीमा जो परिस्थिति रहिस, हाँ। वो समय के समाप्ति हो गइस हे। हाँ। और भारतीय जनता पार्टी के जम्मो कार्यकर्ता मन, हाँ। बड़े ऊर्जा के साथ, उत्साह के साथ, हाँ। माह नवंबर में विधानसभा चुनाव होना है। हाँ। और भारतीय जनता पार्टी के कमल फूल छाप में प्रचंड बहुमत से वोट दे करके खरसिया में विधायक बनाते हुए छत्तीसगढ़ महतारी के आन, बान और शान के खातिर छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी के सरकार बनाए बर मन बना चुकिन हे। कारण कि 5 साल में भारतीय जनता पार्टी के जम्मो कार्यकर्ता और आम जनता जनार्दन ये कांग्रेस पार्टी जो अभी संचालित करत हे, जेकर जन विरोधी काम है, तेला अच्छी तरह से समझ चुकिस हे, एकर खातिर मन बना लिस हे कि हमर सरकार भारतीय जनता पार्टी के प्रदेश में लाना है, खरसिया में विधायक बनाना है। का मुद्दा लेकर के आप मन जनता के बीच मन में जात हो और वोट मांगत हो, बताओ। आम जनता जनार्दन के बीच में मोदी जी के एक ही मूल मंत्र है, हाँ। सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास के मूल मंत्र ला लेकर के हमन आम जनता जनार्दन के बीच में जात हन। हमर बात ला भली भांति आम जनता जनार्दन सुनत हे और आशीर्वाद प्रदान करे के वादा भी करत हे। ठीक, धन्यवाद।